मैं ए हफ्ता यहाँ How to Be Godly in Ungodly World नाव के एक ठन श्रृंखला करत हौं, जेकर ऊपर बड़ अकन मेहनत करे हौं अउ बड़ बड़े चुनौती होथे बाहिर दुनिया में जाके एक ठन पवित्र जगह बनाना, एक ठन सच्चा पवित्र इंसान बनना, फिर ऐसे धार्मिक इंसान ना दिखना, जेला बिल्कुल ज्ञात ना होए कि का होवत हे। बाइबल में लिखे, हमन ला दुनिया में रहिना है, फिर दुनिया के नई बनना। फिर हमर में से बड़ झन दुनिया में होके अइसने व्यवहार करथे, मानो ओ दुनिया के नो है। ओमन दिन भर अपन बादल ऊपर तैरत होए हालेलुया कोरस गात रहिथे, "प्रभु के स्तुति होए, परमेश्वर के महिमा, धन्यवाद यीशु।" बड़ को हमन मूर्खतापूर्ण बात करथन, जो दुखी करथे, मतलब सचमुच मूर्खतापूर्ण बात, दुखी लोग मन ले। मोला सुरता, एक घांव मोर एक मितान जे परमेश्वर ले मया करथे, फेर उ थोड़किन धार्मिक हे, अउ मोर एक सगा के पति के मौत होइस, अउ मोला सुरता है, उ सहेली ओकर से गोठियात रहिस, उ सच्चा दिल ले ओला सांत्वना देके कोशिश करत रहिस। ओहा कहिस, "फिर तोला प्रभु के स्तुति करेल चाही।" अउ ई मोर सगा मन ला नाराज करिस, काबर कि ओ अइसने बात के आदी नई रिहिस। हमन ला समझना है कि हमन एक दूसर ले एक ठन विशेष तरीका ले बात कर सकथन, पर उ लोग मन से बात करत समय सावधान रहना, जे नई जानथे हमन का बोलत हन। अउ हमन ला मसीही ग्रह नाव के कोनो विदेशी ग्रह ले आई प्राणी के जैसे व्यवहार नहीं करना है। "मैं हाँ विदेशी हूँ, मसीही ग्रह ले आए हूँ, विदेशी हूँ।" मसीही शैली में बोलना, दफ्तर में "यीशु बचाथे", बड़े टी-शर्ट पहनना, अपन हेडफोन्स लगाना, खात बखत कोना में बैठना, अउ आप सोचू कि मोर से का करे के अपेक्षा है एक अंधियारा दुनिया में चमकत प्रकाश होए के। आप में से अपेक्षा है शांति ले, चुपचाप, अद्भुत तरीका अउ साहस ले ऊ बनव जे आप हव, वो बनव, फेर समझौता झन करो। कोनो समझौता झन करो। मितानी बांध के रहो, ओकर बर आशीष बनो, जेला ऊ जाने के जरूरत है, जे आप जानथो, फेर ऊ नहीं जानथे। मोर बात सुरता रखो। दुनिया बड़ जरूरतमंद, निराश हालत में है। मोला डर लगथे कि पाछू 50 बरस म जब मैं किशोरी रहेंव, हालात कतका बिगड़े हे तब से लेके आज तक। खाली 50 बरस म मैं ह जे होत देखेंव, ओ अविश्वसनीय है, एकदम आश्चर्यजनक है। 50 बरस पहिली यदि कोनो बिहाव नई करे होथे, कोनो स्त्री अउ पुरुष, अउ ओमन एक संग रहते, तो कोनो ला नई बताते भाई, अउ कोनो ला नई बतातिस, ओमन एला छिपाए के डर रहथे। लोग मन ला अब आप ला ये बताए में कोनो समस्या नहीं होथे भाई। एक ठन ऐसे समय रहिस, जेमन दूसर ला तो बतातिस, फेर उ मोर जैसे ला बताए से थोड़ा हिचकिचातिस, काबर कि सेवकाई के लोग मन बर थोड़किन सम्मान होथे। ओमन ला पता होतिस गलत है, ओला ये परेशान नहीं करथे। अब असली समस्या है, जे लोग मन ला ये परेशान करथे, हमन ला आश्वस्त करना है, हमन दुनिया के जैसे नहीं बने। दुनिया में बड़ अकन समझौता है, बड़ अकन मिश्रण है, सीमा बड़ धुंधला गे है, अउ मैं नहीं समझथों कोनो उद्देश्य पूरे के करथे। फिर मोर विचार ले हमन ला एकर ऊपर थोड़किन ज्यादा प्रचार करेल चाही कि दुनिया में जाके कैसे व्यवहार करना है। खाली ध्यान देवो भाई, खाली परमेश्वर आपसे मया करथे, ओकर आपके जीवन ऊपर बने योजना, उ चाहथे आप समृद्ध हो, चाहथे आप सफल हो, आप ला हर चीज बने मिले, पाप करे पर आप ला माफी मिल सकथे। परमेश्वर के कृपा हमन ला बदलथे, हमन ला शरीर के काम द्वारा मोक्ष नहीं मिलथे। मोला ऐसे बात के प्रचार करना मयारू है, जो लोग मन ला ऐसे तजुर्बा करवाथे। हव, कोनो भी बात समस्या नो है, परमेश्वर मोला मया करथे, ओ मैं चाहे जे भी करो माफ कर दिही। आमीन, धन्यवाद यीशु। ठीक है। फेर मैं नाइंसाफी करूँ यदि मैं एकर दूसर पक्ष में घलोक इंसाफ नहीं करूँ कि बाइबल के अनुसार एक समय आही जब हर इंसान परमेश्वर करा खड़ा होके अपन जीवन के लेखा दिही। हर इंसान परमेश्वर करा खड़ा होके अपन जीवन के लेखा दिही। मैं ह देखे हूँ, जब मैं अइसने बात करथों, एक चौथाई लोग मन ताली बजाथे अउ ई मोला डराथे। मैं डर जाथों भाई, डर जाथों। मैं मानथों कि परमेश्वर के मया इंसान ले पछतावा करवाथे, फेर जरूरत होए त परमेश्वर लोग मन ला डराए के घलो कोशिश करही, अउ मैं ओकर मदद करे बर तैयार हूँ बिल्कुल। आमीन। काश आप ला बताओं कि परमेश्वर आपसे कतका मया करथे अउ आप त्वरित प्रतिक्रिया प्रदर्शित करथो। जब मैं आप कहिथों, मैं खाली आपके बारे में बात नहीं करथों, टीवी ऊपर लाखों दर्शक ले बात करत हों। मैं खाली आपके लोग मन बर सभा नहीं करत हों, जे सभा में आथे। मैं ओला खाली आप बर नहीं करथों, फेर उ सब लोग मन बर, जे सबो दुनिया में बाद मा एला देखही। अउ आज मोला लाखों लोग मन देखत होही, जेला अपन जीवन में सचमुच गंभीर समस्या होही, ओहा पापपूर्ण जीवन जिए हे। अब ई बखत ओकर प्रतिफल पावत हे अउ नइ जानथे कि का करेन। यीशु आपके जवाब हे। ओला आपसे मया हे, आप बर मरिस, आप ला माफी मिल सकथे। ध्यान देव, आप कभो भी नवा शुरुआत कर सकथो, ओकर बर कभो देर नइ होए होही। एकर अलावा घलोक मोला बड़ अकन विश्वासी देखत होही, फेर ओमन गुनगुनावत हे, भई, ओकर एक ठन गोर दुनिया में, दूसर राज्य म होथे। बाइबल में प्रकाशित वाक्य में लिखे, "मैं चाहूँ कि ते गरम या ठंडा रहो, काबर कि यदि ते गुनगुना रहिबे, मैं तोला मुँह से थूक दूहूँ।" मैं अब उहाँ जाके समझे के कोशिश नहीं करूँ, एकर का मतलब है। मैं जानथों कि प्रभु ला ई पसंद नो है, तेकर सेती ओला उहींचे रहे देव। एकर का मतलब है? का मतलब है? थोड़किन आध्यात्मिक मत, एकर मतलब है, आप ला अपन मुंह ले थूक दे। मैं समझत रहूं, यदि हमन ला मोक्ष मिले है, तो भाई, का बात है भाई? मोला ई समझ नहीं आवत है भाई, थोड़कन समझाओ भाई। देखो, हमर मा थोड़किन ज्यादा श्रद्धायुक्त भय होना है, और हमन ला कहे चाही, मैं नहीं सोचता फिर गुनगुना रहूं। मोला उत्साहित होना चाहिए, आक्रामक, जोशीला, साहसी, हमलावर और सच्चा दिल ले परमेश्वर के सेवा करना है। एकर घलो के मतलब नो है हमन ला बाहिर जाके देखना हमन कतका बुरा बन सकथन, एकर बिल्कुल ई मतलब नो है। फिर ई कि आप ला अपन प्रकाश जलाना है। बाहिर जाए से पहले आप ला अपन जीवन ऊपर थोड़किन नमक डालना है। मोला ई वचन मयारू है कि हमन दुनिया के जायका हवन भाई। जिहाँ जाथन, उहाँ के जायका होथन। मोर बात सुरता रखा, परमेश्वर के बिना दुनिया बड़ बेस्वाद है, ओमे जायका नहीं है भाई। फिर हमन दुनिया के प्रकाश अउ नमक हवन। अब सब मोला देखो भाई, आप ला एक ठन काम करना है। अउ उहाँ बैठ के प्रचारक ला घूरे से कुछु ज्यादा है। सुबह के वखत अपन बिछौना ऊपर, नरम तकिया ऊपर लेट के रिमोट ले मोर प्रोग्राम देखे से कुछु ज्यादा है। हमन सीखथन। हमन सीखथन ताकि हमन कर सकेन। आमीन। आज हमन उही विषय पर थोड़किन ज्यादा बात करहूं, और हाँ, वास्तव में पूरा हफ्ता उही चीज के बारे में थोड़किन अलग पक्ष में जाबो। आज रात आप ला थोड़किन साहसी बने ल होही, काबर कि पवित्रता के बारे में बात करबो। फेर देखूं के लौट के आथे। फेर जॉयस, मैं बड़े होत बखत पवित्रता के लहर के हिस्सा रहेंव भाई, अउ बड़ नियम पूरा करे रहेंव। देखो, मैं एला बड़ संतुलित तरीका ले सिखाए वाले हूँ। हमन आनंद उठाबो, फेर मोर बात याद रखो। आज जब हमन इहाँ ले निकल के जाबो, जैसे अतीत में करत आए हवन, वैसने नहीं करबो, कुछ अलग करबो। लूका 4:5-8, हमन धोखा अउ समझौता के बारे में बात करबो। तब शैतान ओला ले गीस अउ ओला पल भर आंखी झपके जतका देर में जगत के सबो राज देखाइस अउ कहिस कि ओकर से, मैं ई सब अधिकार अउ एकर विभव, ओकर सबो उत्तमता, मर्यादा, अनुग्रह, भव्यता अउ श्रेष्ठता तोला दूहूं, काबर कि ऊ मोला सौंपे गे हे अउ जेला चाहत हों ओला दे सकथों। तेकर सेती यदि ते मोला खाली एक घांव प्रणाम करे, त ऊ सब तोर हो जाही। त ऊ सब तोर हो जाही। आओ आगू वचन देखथन। तब यीशु ओला जवाब दीस, मोर सामने ले हटव शैतान। देखो, एती जे होथे, ओकर ऊपर सब टिके होए हे। यीशु ला समझौता करे के प्रलोभन दीस, खाली एक घांव कुछु पाए बर। ओला ओ बखत आराम नहीं रिहिस, मैं तोला आराम दे सकथों, तोर कष्ट दूर कर सकथों, मैं तोला सब कुछ दूं, यदि ते खाली एक घांव, एक घांव थोड़किन समझौता कर लेबे। पता है समझौता का होथे? मतलब आप ओकर से थोड़किन नीचू जाथो, जे आप जानथो सही है, बस थोड़किन से समझौता, छोट से समझौता, खाली एक घांव। सब वही करथे। परमेश्वर दयालु है, तोला माफ कर दिही। कतेक खुश है कि यीशु ह समझौता नहीं करिस, जब ओकर सामने प्रलोभन आइस। सोचो, हमन अपन जीवन ला कतका नुकसान पहुंचात होबो ई छोट बात ले जेकर से हमन सोचथन, कोनो फरक नहीं पड़त। यीशु ह तुरंत कहिस, "मोर सामने ले हट जा, शैतान।" पौलुस ह गलातिया गिरजा ला कहिस, "थोड़किन खमीर सबो गुथे होए आटा ला खमीर कर देथे।" खमीर यीस्ट जैसे होथे, अउ चाहे मैं नानखटाई बनाए बर नहीं जानथों, मोला समझ है, मैं जानथों, यदि हमन मैदा अउ पानी ला मिलाहूं अउ नानखटाई बनाए के कोशिश करहूं, त कुछु खट्टापन आही। फिर यदि हमन यीस्ट या खमीर डालबो, त ओकर पूरे अधिकार बदल जाही। सो पौलुस गिरजा ला ई संदेश दे के कोशिश करत रहिस, चाहे उ ओकर से दोबारा नियम के न स्वीकारे के बात करत रहिस। ए संदेश ला विस्तृत रूप में ले सकथों। जब हमन कोनो छोट समझौता करत हन, त सबो कुछु बिगड़ जाथे। छोट समझौता। याकूब 4:17 में कहे गे हे, "जे कोनो भलाई करे ल जानथे अउ नइं करथे, ओकर बर ई पाप हे।" सो पाप दू तरह के होथे, एक जे हमन करथन अउ दूसर जे हमन नइं करथन। अइसे काम जे हमन ला पता होए कि हमन ला करे ल चाही अउ फेर हमन नइं करथन। सच त ई है कि मोर विचार ले अइसे पाप ज्यादा होथे उ काम मन के तुलना में जे हमन करथन, जे वास्तव में गलत है। हमर सबले बड़े समस्या शायद बड़ अकन सही ना करना है। हमर गलत काम अतका बड़े समस्या नो है, जतका ऊ जे हमन सही नहीं करथन। डेव ह घलोक आप ला बताए रहिस कि 600 लाख मसीही है और आज से खाली 300 लाख वोट डाले बर पंजीकृत है। 300 लाख में से जे वोट डाले बर पंजीकृत है, 140 लाख नहीं डालथे। अब हमन जानथन ई गलत है। वो काबर नहीं जाथे? बारिश होवत हे, ए समस्या है, ओ समस्या, का करूं, का नहीं करूं। ओकर बाद परिस्थिति बिगड़थे, काबर कि हमन हा सही इंसान ला चुने के कष्ट नहीं करे रहेन, तब सब झन शिकायत करे लगथे, कुछ ना कुछ करे ल चाहे, ओमन ला वो करना, ओमन ला वो करना। अब समय है कि हमन जीवन के बड़ पक्ष में अपन जिम्मेदारी लेन। बिल्कुल, जतका ज्यादा जिम्मेदार हो, ओतेक ज्यादा खुश हो जाहू भाई आप लोग। आलसी, दयनीय, निष्क्रिय जीवन जिए से कभो कोनो खुश नहीं होथे। जोर से ताली नहीं बजावत हो, फिर मैं जारी रखूं भाई। देखथो आप आगू का करहूं। मैं आप ला एक चुनौती दे वाले हूं। काली हमन जब इहां ले जाबो, मैं चाहत हूं सबो झन ह निर्णय ले ले होही कि उ बाहिर दुनिया में जाही अउ ओकर से थोड़किन बने व्यवहार करही, जैसे इहां आए से पहिली करत रिहिस, काबर कि चाहे हमन जैसने भी कहेन, चाहे हमन जैसने भी कहेन, परमेश्वर मोर दिल ला जानथे। परमेश्वर दिल ला जानथे, अउ मैं एहसानमंद हूं, हमर से दिल के अनुसार निपटथे। फिर दुनिया खाली हमर व्यवहार देख सकथे। अउ हमन विज्ञापन बोर्ड हवन यीशु मसीह बर। हमर जीवन गिरजा, गिरजाघर, हमन विज्ञापन बोर्ड हवन यीशु मसीह के चलत फिरत विज्ञापन। का आप मोर जीवन चाही? नहीं, धन्यवाद। हमन ला होयल चाहे खुश, शांतिपूर्ण, मयापूर्ण इंसान, दानी इंसान, धैर्यवान, क्षमाशील, आत्मा के सबो फल, दयालु। इहाँ पर ई हिस्सा के बीच में कुछ बने लोग हैं, जे मोर विचार ले आप दोबारा ओला सीट ऊपर, हाँ, बहुत बढ़िया भाई, आप काली रात घलोक इहाँ रहे हो, इहाँ पर मोर सहित एक भी इंसान नो है जेला अपन व्यवहार ला थोड़किन बने बनाए के निर्णय नइ लेना है। सचमुच कोनो भी नइ है, अउ एला बुद्धि कहिथे, अउ एला वृद्धि कहिथे। ई संभव नइ होथे हमर डहार ले कुछु करे बिना। कुछु न कुछु करना है हमन ला, कुछु न कुछु। अउ रोमियो 14, 11, 12 फेर देखथन, मैं आप ला थोड़किन ज्यादा डरावत हूँ। रोमियो 14, 11, 12। काबर कि लिखे हे कि प्रभु कहिथे, मोर जीवन के सौगंध के हर एक माड़ी मोर करा टिकही, अउ हर एक जीभ परमेश्वर ला अंगीकार करही, ओकर महिमा करही, अउ ओकर सम्मान ला मान्यता दिही। सो, हमर में से हर एक परमेश्वर ला अपन अपन लेखा दिही। एकर बारे में सोचो, थोड़किन सोचो एकर बारे में। आप कहो, मैं हा सोचे रहे हूँ, मोला कृपा द्वारा मोक्ष मिले है, अउ जब मैं परमेश्वर करा खड़ा हूँ, मोला खाली कहे ल होही, मोला यीशु पर विश्वास है। बेशक, आप ला खाली ओकर जरूरत है मोक्ष पाए अउ स्वर्ग जाए बर। फेर मोर विचार ले परमेश्वर हमर से ओकर थोड़किन ज्यादा चाहत हे। ऊ चाहत हे आज हमन एक ठन निर्णय लेन, का आप खाली स्वर्ग जायल चाहत हो या आप अपन संग कुछ लोग मन ले जायल चाहू? ये उही सवाल है। यदि आप वास्तव में सच जाने ल चाहत हो, मैं आज रोजगार के फॉर्म बांटे वाले हूँ। कतेक झन परमेश्वर बर काम करे ल चाही भाई? यदि आप सोचते मैं आप ला अपन सेवकाई में नौकरी देवत हूँ, ये आपकी गलतफहमी है। आप में से के अर्जी भरे ल चाही अउ परमेश्वर बर उही काम करही, जिहाँ ऊ है, अपन मोहल्ला में, ऊ दुकान में, जिहाँ ऊ खरीदारी करथे, जिहाँ ऊ स्कूल में जाथे पढ़े बर, अउ हमन ला पवित्र बने ल बंद करना है। पवित्र बने ल बंद करना है या ऊ जेला हमन पवित्रता के कोनो रूप समझथन, जब हमन अपन दूसर पवित्र मितान संग होथन, फिर ओकर बाद दूसर के जैसे वैसे व्यवहार करथन जब ओकर संग होथन। का आप अपन मोक्ष नहीं पाए मितान जैसे भोजन के बखत शिकायत और निरर्थक बात करथो? का आप आधा दिन इंटरनेट ऊपर खेलथो जब आपके अधिकारी देख नहीं रहे होथे? परमेश्वर बने करे, ऊ मोला पर्याप्त पगार नहीं देथे। मैं अतका मेहनत करथों, मोला बहुत कम पगार मिलथे भाई, का करूं? ओ, बस करो, चाहे ऊ ना देथे, फेर ऊ दू गलत काम करके सही नहीं हो सकथो। हर इंसान ला परमेश्वर करा खड़ा होके अपन लेखा देल होही। आपके बारे में नहीं पता, फिर ध्यान देव, मैं ह एक ठन निर्णय ले हूं, मैं चाहत हूं परमेश्वर मोर ऊपर नाज करे। मैं चाहत हूं मोर ऊपर गर्व करे, मोला पता है मैं परिपूर्ण नहीं हूं, मोला अभी बड़ प्रगति करना है। परमेश्वर मोर ऊपर गर्व करे, मैं चाहत हूं, अउ वो आप ऊपर गर्व करे। मैं अपन जीवन ऊ करत नहीं बिताहूं, जे मैं करत हूं, जे मैं पहली 36 बरस ले करत हूं। यदि मोला अपन आखिरी सांस तक घलोक इही करे ल पड़े, तब भी आप ला बदले बिना इहां बैठे बर नहीं मिलही, बिल्कुल भी नहीं मिलही। हमन ई सौदा ऊपर अइसने काम करहू। बने होही, या बदले बर तैयार रहो, या आप मोर सुने ल बंद कर देवो, काबर कि ई मोला बड़ परेशान करही, यदि आप सुनत रहू, फिर बदलना नहीं चाहूं। मैं आप ला ज्यादा परेशान करहूं, यदि आप बदले ल नहीं चाहो। गुनगुनापन, गुनगुनापन बंद करो। समझौता काम नहीं आही, बहाना काम नहीं करही, अपन ऊपर रहम काम नहीं करही। ओ हालेलुया। चलो मत्ती 23 देखथन, चलो हाय ऊपर थोड़किन चर्चा करथन। तोर ऊपर हाय। क्रिस्टीना सियानो ही यहाँ आए है हमर संग दे बर। कहत हे, "मोला विश्वास नहीं होत हे, आप में बाइबल के हाय ऊपर प्रचार करे के साहस है।" जब कोनो पूछी, "जॉयस काकर ऊपर प्रचार करिस?" आपको हाय ऊपर। हाय। बाइबल में बड़ अकन हाय है, अउ सच कहूं, यदि मैं यहाँ खड़े होके सब पढ़ूं, तो सब डर जाही भाई, बड़ डर जाही। मैं ओकर बारे में अनभिज्ञ रह के बड़ अकन बरस बिताए हूं, फिर वो डरावना है। मैं नहीं समझता मोला वो चाही। फिर मैं ह ओला पढ़े के कष्ट उठाएंव, एकर तैयारी बर, अउ हाय के मतलब है सब ले बदतर किस्म के दुख। ऐसे परेशानी जेकर से लाख कोशिश करे पर बच नहीं सकथो, तेकर सेती जब देखथन कि ओकर ऊपर हाय जे अइसने करथे, जइसने काली मैं बताए रहे हूं कि यशायाह में लिखे है कि भई हाय ओकर ऊपर जे दुष्टता ले न्याय करथे। वाह, मैं न्यायाधीश जैसे नहीं होयल चाहत हूं, जे मन कुछ निर्णय ले हवय, जे आज भी बोले जावत हे। फिर सच ये है कि एक दिन आही, जब ओला अपन कुछ काम के लेखा देल होही। का ओला माफी मिलही? हव, मोर प्रार्थना है, परमेश्वर के सामना करे से पहले ओला पछतावा होय अउ ओला माफी मिल सके। जब हमन परमेश्वर करा जाथन, वो हमर पाप ला रद्द करके भुलाथे, ओला अतेक दूर करथे, जतका पूरब ले पश्चिम है, अउ वो पुरान बात सुरता नहीं दवाथे। मैं संतुलित तरीका ले समझावत हूँ, ताकि हमन समझेन कि परमेश्वर हमन ला मया करथे, हमन ला गलत किस्म के डर संग नहीं जियल पड़े। फिर हमर म परमेश्वर के श्रद्धा युक्त भय अउ आदर होना बहुत जरूरी है। ऊ जे कहिथे, वो करथे। इहाँ बड़ अकन हाय हे, फेर ओमन सब धार्मिक लोग मन ऊपर हे। तोर ऊपर हाय हे, कपटी शास्त्री अऊ फरीसी, पखंडी अऊ ढोंगी मन। आप कहो, "परमेश्वर, कृपा करे, मोला खुशी हे, मैं ऊ नहीं हूँ।" पता हे, धार्मिक इंसान के होथे? धार्मिक इंसान, यदि सरल हिंदी में बोलो, वो इंसान जे हर सप्ताह गिरजा डहार जाथे अऊ ओकर बाइबल, चित्रकला के किताब हे, सबो कुछ लाल, पीला, गुलाबी रंग ले रेखांकित। अऊ मैं का करथों? मैं आजकल गुलाबी रेखा बनात हों। मैं अपन बर कुछ गुलाबी मार्कर लाए हों अऊ मैं हर चीज ला रेखांकित करत हों। देखो, मोर पूरा संदेश ऊपर गुलाबी रंग हे, मोला ए मयारू हे। जब मैं कोनो चीज के बारे में सचमुच गंभीर होत हों, आप देखथो, मैं ह ओकर बगल में एक ठन बड़े गुलाबी सितारा बनाए हों, अइसे। सो, हो, हो, ओ, देखो, एकर मतलब हे सचमुच गंभीर हे। तेकर सेती आप हफ्ता में तीन घांव गिरजा जात हो, पूरा बाइबल सुरता कर सकथो, ओला रेखांकित कर सकथो, फिर भी आप दुनिया में कइसे व्यवहार करथो? आप दुनिया ला, अपन ला आहत करे वाले मन ला माफ करे में कतका समय लेथो? आप ई बखत काकर से नाराज हो? बोलो, बताओ मोला। सब शांत हो गे। हाँ, सब शांत हो गे भाई। हाँ, मैं बैठ के आपसे दाई जैसे गोठियावत हूँ भाई, बताओ। आप ई बखत काकर से नाराज हो? बड़ झन हमेशा गुस्सा होके गिरजा जाथे। काकर बारे में आप निरर्थक बात करथो, बताओ मोला। कोन ला आंकथो, काकर आलोचना करथो? अपन अलावा काकर काम ले खुश हो? आज मोला बड़ा अभिषेकित अनुभव होवत हे। फेर, ओ, मोर जीवन में बड़ अकन समस्या हे अऊ मैं सोचे रहेंव कि आपके सभा में आके मोला सांत्वना मिलही भाई। मैं ह आपसे पहिली बोल डारे हों, ई सच हे, मोला आपसे मया हे, मया हे, मया हे। अऊ मैं चाहत हों आप ला अतका संभव हे जीवन बढ़िया मिले, फेर ई ओकर हिस्सा हे। कोनो भी जे आप ला दूनों पक्ष नहीं बताथे, आपसे सचमुच मया नहीं करथे। ई आपके सामने अइसे प्रचार करथे, जेकर ऊपर आप ताली बजाहू, काबर कि ई ओला खुश करथे। ई समय हे मयारू जागरूक होए के और समझे के कि 2 कुरिन्थियों 5:20 के अनुसार हमन दुनिया में मसीह के व्यक्तिगत प्रतिनिधि हवन। 2 कुरिन्थियों 5:20 लगाओ भाई, मैं आप ला दिखावत हूँ। अद्भुत वचन हे भाई। सो हमन मसीह के राजदूत हवन। परमेश्वर हमर द्वारा समझौता हे, हमर मसीह के डहार ले ओकर व्यक्तिगत प्रतिनिधि के तौर पर निवेदन करथन कि परमेश्वर संग मेल मिलाप कर लेवव। सो उ कहिथे कि हमन मसीह के व्यक्तिगत प्रतिनिधि हवन अऊ हमन जीवन के द्वारा परमेश्वर लोग मन ले निवेदन करथे, "मोर से मेल मिलाप कर लेवव, मोर से मेल मिलाप करो, प्लीज मोर से करो मेल मिलाप।" का आप ई समझथव, जब आप काम में जाथव, परमेश्वर आपके द्वारा कोनो भटके होए ला निवेदन करे ल चाहत हे, फेर आप ला वो करे बर एक शब्द भी नहीं बोलना हे, एक शब्द भी नहीं। आप कहू, आपको जोश में गवाही दे में माहिर नहीं हों, अपन जीवन ला गवाही बने देव। यदि आप म कुछु कहे के साहस होए अऊ आप ला सही समय लगे, तब ओला मयापूर्वक कहो। कोनो ला कोनो किताब या फिर बाइबल देव, फिर अपन जीवन ला गवाही बने देव। जब अइसन करबो, मोर पति इंजीनियरिंग के क्षेत्र में काम करत रहिस, वो एकदम अलग रहिस, वो सब जानत रहिस। ये नहीं कि वो अजीब रहिस, वो कुछ बने काम करत रहिस, पर वो उहाँ के लोग मन ओला खाने पर नहीं बुलाए रहिस। वो अकेला भोजन करत रहिस। जब ओकर दूसर मन के बिहाव टूटिस, त सबो ओकर करा आइस, अऊ ऊ लोग मन भी जो ओकर मजाक उड़ात रहिस, ऊ घलोक जो ओला परेशान करत रहिस, या ऊ जेकर ओकर ऊपर थोड़किन अत्याचार के भावना रहिस, ऊ डेव करा आके ओकर ड्राइंग बोर्ड के ऊपर टिक के कहत रहिस कि भाई, आप कइसने हव डेव, या ऊ जे भी कहतिस, या जे मोला नहीं पता काय होइस, डेव पूछतिस कि, तब वो कहतिस, "मोर पत्नी मोला छोड़ दे हे, सोचत हूँ आपसे थोड़ा गोठिया लूँ।" देखो, यदि आप थोड़ा दृढ़ हव, लोग मन आप करा आथे। काबर कि अइसे समय आथे, जब वो बड़ निराश होथे अउ कोनो से बात करे ल चाहथे। मैं शिक्षा में एकर जिक्र करे हूँ, एक बार फेर मैं बोलत हूँ, उ दुनिया म का होही जेमे हमन रहिथन, यदि अपन ला मसीही कहे वाले हर इंसान वास्तव में दुनिया में जाके मसीही जैसे व्यवहार करही। हमन ला समझौता के बारे में सावधान रहना है। समझौता आसान है, फेर उ बड़ महंगा पड़ जाथे। हमन ला उ नइ करना चाही। एक नहीं, बड़ बड़ घाव ए अपवित्र दुनिया में। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।